जेको इंसान चाहे तो न त मां हिकु सुठो इंसान थियां जीअं मूं ते हर कोई नकल करे। सभ खां पहिरियों 4 ॻाल्हियूं अथसि, 4 ॻाल्हियूं उहे पाण में रखे इंशाअल्लाह तबारक अल्लाह इन ते नकल कंदा। नंबर 1 ते पंहिंजी ज़बान मिठी करे, पंहिंजी ज़बान मिठी करे, गार उन में हुजे ई न। नंबर 2 चेहरे ते मुस्कुराहट हुजे, गुस्से जी शक्ल अचे न त मुस्कुराहट में बदल। नंबर 3 नंढे वॾे जो अदब ऐं एतिराम कर, नंढे वॾे जो अदब ऐं एतिराम कर। नंबर 4 उन्हनि सां घटि मिलो जिन सां तव्हां घणो वेही पंहिंजो टाइम था विञायो, उन्हनि सां घटि मिलो जिन सां पंहिंजो टाइम था विञायो वेही करे बि। यादि रखो इहे 4 ॻाल्हियूं तव्हां पाण में कयो, ख़ुदा जो कसम 1 महीनो 13 ॾींहं ॾियांव थो, 1 महीने 13 ॾींहंनि में अगरि तव्हां ते माण्हू नकल न कनि। नालो शेख ज़ुबैर अहमद दावा सां ॻाल्हि कई आहे, करे ॾिसूं, दावा ऐं फ़ख्र सां ॻाल्हि कई आहे। बाद में जेका तूं मूंसां हालत करें कमेंट्स में कजांइ। तो ते माण्हू नकल कंदा, तुंहिंजा रवैया अख़्तियार कंदा। यादि रखजांइ, तूं किथे नकल न कर, तूं पाण कहिड़ो बणाए, सम्झ न लेक्चर ते अमल कर। पाण कहिड़ो बणाए 1 महीनो 13 ॾींहं करे ॾिस, करे ॾिस। इहे जेके 4 ॻाल्हियूं ॿुधाई थी मैंने, इहे रख, इहे पेन पने खणी लिख। बाद में तूं मूंखे दुआऊं न करे त पोइ तूं चइजांइ जज़ाकल्लाह ख़ैर, मां सलाम।